ఓం శ్రీ హనుమతే నమ శ్రీ ఆంజనేయ స్వామి యొక్క స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల మనకు ఆధ్యాత్మికంగా మరియు శారీరకంగా మానసికంగా ఆరోగ్యాన్ని ఇస్తుంది ఆంజనేయ స్వామి యొక్క స్తోత్రాన్ని పఠించడం వల్ల మనకి దుష్ట శక్తుల నుండి రక్షిస్తుంది కష్టాలను బాధలను దూరం చేసి శాంతిని ప్రసాదిస్తుంది ఈ స్తోత్రం చదివినా విన్నా ధైర్యాన్ని శక్తిని మరియు సంపదను ప్రసాదిస్తుంది కుటుంబ సంబంధాలు మెరుగుపడతాయి ప్రతిరోజు పఠించడం వల్ల చాలా మంచి ఫలితాలు కలుగుతాయి శృణుదేవి ప్రవక్ష్యామి స్తోత్రం సర్వభయాపహం సర్వకామప్రదం రుణాం హనుమత్ స్తోత్రముత్తమం తప్త కాంచన సంకాసం त्नविभूषितम् उद्यद्बालार्कवदनं त्रिनेत्रं कुण्डलोज्ज्वलम् मौञ्जिकोऽपि न संयुक्तम् हेमयिज्ञोपवीतिनं पिङ्गलाक्षं महाकायं टङ्कशैलेन्द्रदारिणम् निक्षिप्तवालाग्रं मेरुशैलाग्रसंस्थितम् मूर्तित्रयात्मकं पीनं महावीरं महाहनुम् हनुमन्तं हनु वायुपुत्रं नमामि ब्रह्मचारिणम् त्रिमूर्त्यात्मकमात्मास्तं जपाकुसुमसन्निभम् नानाभूषणसंयुक्तम् आञ्जनीयं नमाम्यहम् पञ्चाक्षरस्थितं देवं नीलनीरदसन्निभम् पूजितं सर्वदेवैश्च राक्षसां तं नमाम्यहम् अचलद्युतिसङ्कासं सर्वालङ्कारभूषितम् षडक्षरस्थितं देवं नमामि कपिनायकं तप्तस्वर्णमयं देवं हरिद्रापं सुराचितम् सुन्दरं सब्जनयनं त्रिनेत्रं तं नमाम्यहम् अष्टाक्षराधिपं देवं हिरवर्णासमुज्ज्वलम् नमामि जनता वन्द्यं लङ्काप्रासादभञ्जनम् अतसि पुष्पसङ्काशं दशवर्णात्मकं विभुं जटाधरं चतुर्बाहुं नमामि कपि द्वादसाक्षर द्वादशाक्षरमन्त्रस्य नायकं कुन्तधारिणम् अङ्कुशं चा दधानं च कपिवीरं नमाम्यहं त्रयोदशाक्षरयुतं सीतादुःखनिवारिणम् पीतवर्णं लसत्कायं भजे सुग्रीवमन्त्रिणं मालामन्त्रात्मकं देवं चित्रवर्णं चतुर्भुजम् पाशाङ्कुशभयकरम् द्रुतटङ्कम् नमाम्यहम् सुरासुरगणैः सर्वैः संस्तुतं प्रणमाम्यहम् एवं ध्यायेन्नरो नित्यम् सर्वपापैः प्रेमुच्यते प्राप्नोति चिन्तितं कार्यम् शीघ्रमेवा न संशयः నా వీడియో కనుక మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి సబ్స్క్రైబ్ చేయండి